सूरजपुर जिला के ग्रामीण इलाका में दिन भालू मन के जिला मुख्यालय के मुख्य मार्ग म घूमना चर्चा के विषय बने हे, जबकि वन विभाग के द्वारा कोनो कारगर कदम नइ उठाए जाए ले नगरवासी दहशत म हे। दरअसल पाछू कुछ दिन ले दू सावक अउ एक मादा भालू रात होत ही शहर के रुख करत देखे जा सकत हे। बिहनिया होत एमन जंगल कति चल देथे। वन विभाग के अनुसार एमन ल जंगल म पर्याप्त मात्रा म खाए के व्यवस्था नइ मिले के सेती एमन शहर कति आथे। जब भालू शहर म आथे, त उंखर ऊपर निगरानी रखे जाथे, जबकि लगातार जंगली भालू के नगर भ्रमण करे ल लेके आम लोगन म दहशत हे अउ ओमन वन विभाग ऊपर आरोप लगावत हे के भालू ल जंगल म खदेड़े के बजाय वन विभाग हाथ म हाथ धरे बइठे हे। अगर ये भालू मन के द्वारा कोई हादसा होथे, त एकर जिम्मेदारी काकर होही? बता दन के सूरजपुर जिला म कई बछर ले जामवंत योजना चलाए जात हे, जेमा भालू के जंगल म ही भोजन मुहैया कराए ल लेके लाखों रुपया खर्चा करे जाथे। एकर बावजूद भालू के रिहायशी इलाका म आना वन विभाग के कार्य प्रणाली ऊपर सवाल खड़ा करत हे। उसको ये करो ना, मतलब, एक हफ्ते से मतलब भालू यहाँ शहर के अंदर मतलब घुस के आ जा रहे हैं। ये केतका के जंगल से शाम को आ जाते हैं और रात भर अपने शहर के इर्द गिर्द घूम करके वापस सवेरे केतका माने के जंगल में चले जाते हैं। उसके लिए जैसे हमारे स्टाफ को जानकारी होती है, हमको सूचना मिलती है, हम लोग मतलब पूरा स्टाफ माने उसकी निगरानी में लग जाते हैं। कई दिनों से ये अपने शहर की ओर मतलब आ रहे हैं। इसमें हमारे स्टाफ के द्वारा उसको सवेरे अपने जंगल की ओर उसको मतलब बढ़ा देते हैं हम लोग। वजह है, अब वन्य प्राणी के व्यवहार पे निर्भर करता है। आप उसको इधर कुछ चीज़ें मतलब खाने को मिल जा रहे होंगे, तो उसके वजह से मतलब शहर की ओर आ रहे हैं।